राम राम संगवारी हो, मैं योगेश्वरी साहू, शासकीय प्राथमिक शाला डोडोपाड़ से। आज संगवारी हो, मैं आज आप मन ला सुनाहूँ एक ठन किस्सा। ए किस्सा ला मोर बबा सुनाहे मोर बाबू अउ मोर कका मन ला, अउ मोर कका सुनाहे मोला। त ए पुराना किस्सा ला आज मैं तुमन ला सुनाहूँ, जेकर नाम हे डंगरू चुरू। त चलो सुनथन किस्सा डंगरू चुरू। अब्बड़ दिन पहिली के बात आय, एक ठन नदी के तीर में पीपर के बड़े जन रूख रिहिस। अब्बड़ अकन चिरई मन ओमा खोंधरा बना के रहय। उही म एक ठन कोयली अपन दू ठन पीला मन संग रहय। सबो चिरई मन रोज कांग के खेत में कांगली खाय बर जाय। फेर ओ कोयली एको दिन नइ जाय। एक दिन एक ठन चिरई ह कहिथे, "कस बहिनी, हमन रोज कांग के खेत में जाथन, फेर ते काबर हमर मन संग नइ जास? चल, आज तहूँ हमर मन संग चल, उहाँ अब्बड़ मजा आथे।" कोयली ह ओकर बात मान के ओकर मन संग चल दिस। फेर उही दिन वो कांग के खेत में एक झन शिकारी ह जाल बिछाय रहय। सबो चिरई कांग खा के उड़ा गे। बपरी कोयली जाल म फंस गे। जाल ल धर के शिकारी ह रेंगे ल धर लिस। कोयली ह बड़ पछताए लागिस। रद्दा में ओमन ल एक झन छेरी चरइया मिलिस। ओला देख के कोयली कहिथे, "सब खाइन कांगली डंगरू चुरू, मोर होगे फांदली डंगरू चुरू, नदी तीर बसेर डंगरू चुरू, मोर दू पिलवा लुलवाय।" कोयली के पीरा ल सुन के छेरी चरइया ल दया लागिस। ओ कहिथे, "ए भाई शिकारी, तेंह ए कोयली ल छोड़ दे, ओखर बदला में तें मोर एक ठन छेरी ल राख ले।" फेर शिकारी ओकर बात ल नइ सुनिस। त छेरी चरइया फेर कहिथे, "देख भाई शिकारी, तेंह मोर दू ठन छेरी ल राख ले, फेर ए कोयली ल छोड़ दे।" शिकारी ह ओकर बात ल सुनिस नइये अउ आघू बढ़ गे। त ओमन ल रद्दा में एक झन भैंसी चरइया मिलिस। ओला देख के कोयली फेर कहिथे, "सब खाइन कांगली डंगरू चुरू, मोर होगे फांदली डंगरू चुरू, नदी तीर बसेर डंगरू चुरू, मोर दू पिलवा लुलवाय।" कोयली के पीरा ल सुन भैंसी चरइया ल दया आ गिस। ओ कहिथे, "सुन भाई शिकारी, तेंहा ए कोयली ल छोड़ दे, ओखर बदला में तें मोर एक ठन भैंसी ल रख ले।" फेर शिकारी नइ मानिस, ओ फेर आघू बढ़ गे। त भैंसी चरइया कहिथे, "ले भाई, तेंह मोर दू ठन भैंसी ल रख ले, फेर ए कोयली ल छोड़ दे।" शिकारी ह ओखरो बात ल नइ मानय अउ आघू बढ़ गे। त रद्दा में फेर ओमन ल एक झन घुड़सवार ह मिलथे। घुड़सवार ल देख कोयली कहिथे, "सब खाइन कांगली डंगरू चुरू, मोर होगे फांदली डंगरू चुरू, नदी तीर बसेर डंगरू चुरू, मोर दू पिलवा लुलवाय।" कोयली के पीरा ल सुन घुड़सवार ल दया आ गिस। ओ कहिथे, "सुन भाई शिकारी, तेंहा ए कोयली ल उड़ा दे, मैं ह तोला दू ठन सोन के सिक्का दूहूँ।" फेर वो शिकारी नइ मानय। घुड़सवार ह कहिथे, "ले, मैं तोला चार ठन सिक्का दूहूँ, फेर ए कोयली ल छोड़ दे।" फेर वो अप्पत शिकारी तभ्भो नइ मानय। घुड़सवार के गुस्सा बग्या जथे। ओह शिकारी ल दू राहपट देथे अउ कोयली ल जाल ले निकाल के उड़ा देथे। कोयली अब्बड़ खुश होगे। ओला आशीष देके कहिथे, "मोर खोले फांदली डंगरू चुरू, तोला मिले सोनहा बटलोही डंगरू चुरू।" अब कोयली खुशी खुशी अपन पिलवा मन करा खोंधरा में पहुंच गे। मोर किस्सा पुर गे अउ दार भात चूर गे।